तो अक्कुन एम बरचकादम बदला डुमरटोली लोहरदगा। इन्ना जो जयदीप उराँव रअस, आस गही एड़पा चाली नू शक्ति झंडा स्थापित मना लगी रई। अक्कुन एड़पा पूजा बहुत बढ़िया से मंजा। और ई संगीता मइय्याँ हेको। और तो एन निंगन बआ चाहोन साहेब कि निंग्है पद्दा नू एकासे अक्कुन नम्है धर्म करम मना लगी रई और झंडा गाड़ी गुट्ठी जो मंजकी रई, शक्ति झंडा गुट्ठी गाड़ा मंजकी रई, कि मल मंजकी रई, तेंगा तो निंग्है। मंजकी रई। हाँ, हाँ, तो निंग्है परिचय पहले तेंगा। एंग्है नामे हिके पंचम उराँव। हाँ, हाँ, पंचम जी, तेंगा तो निंग्है ई पद्दा नू गे एन पहली पहली बार बरचकन तो, निम्है इसन एकासे नम्है धर्म करम चलरआ लगी रई? नम्है धर्म करम तो अक्कुन जे कुछ भी चलरआ लगी ठीके रई, आगे ती अपेक्षा अक्कुन कुछ कम मंजकी रई। मतलब पहले बढ़िया रहचा? हाँ, पहले बढ़िया रहचा। तो ईर गही पद्दा नू पहले काफी जोर शोर से पूजा पाठ मना ली, लेकिन मझी नू अइसन थोड़ा सा धीमी मंजा केरा, लेकिन अक्कु और रफ्तार धीरे धीरे धरओ, है ना? हाँ। और ई संगीता मइय्याँ अगर रअनर, ईर गही एड़पा नू काफी दुख तकलीफ परेशानी रहचा, से ले इन्ना झंडा गाड़ी मंजा। और नीम जितना भी एड़पा नू झंडा गाड़ी मना लगी रई, होरमर गे एड़पा नू शांति ख़क्खरआ लगी, सुख ख़क्खरआ लगी। और एकासे सुख ख़क्खरो, एकासे शांति ख़क्खरो, अदिगे एम हुरमी उपाय तेंगालदम कि नमा गे सबसे ज्यादा जरूरत रई अपना दुख मनी, तकलीफ मनी, आ बारी अपना गलतीन मल एरदत, अदिगे बाद नू दूसरा गलतीन एरर कि नाम बहुत सारे टोका टोकी नन्दत, अइय्या ती और बढ़रई काली। तो इन्ना एन सत्य गही रास्ता एत्ते एत्ते होरमारिन तेंगालदन कि जब भी दुख मनी, तकलीफ मनी, आ बारी अपना कर्म एरा कि मैं कहाँ गलती कर रहा हूँ, कहाँ भूल कर रहा हूँ, खाने में भूल तो नहीं है, मेरा पीने में भूल तो नहीं है, सोचने में गड़बड़ी तो नहीं है। मतलब बहुत सारे ऐसा चीज रई कि अपना खुद की गलती नाम दूसरन ठहरादत, तसे जिंदगी भर नाम एड़पा नू, परिवार नू, पद्दा नू मन मुटाव मनर की नाम परेशान मनदत। से ले इन्ना अख़ना रई झंडा गड़ते की साथ साथ नू एकासे नमा गे ओन्ना रई, मोख़ना रई, एकासे रअना चाहिए, एकासे सोचना रई, एकासे भाव विचार रअना चाहिए। अदिन भी इन्ना तेंगनुम कालदम और जैसे जैसे मेना लक्कनर होरमर गे एड़पा नू बहुत सुख शांति ख़क्खरआ लगी। तो एम अगला कार्यक्रम फिर अक्कु झंडा गाड़ी ननोम, झंडा गड़ने ती पहले अक्कुन धरती पूजा ननोम। जय सरना। जय सरना।